बबुआ के भाड़ा बावे चली देव घर में मारी के मन काहे सुतल मानी घर में जाई बाजारी एगो लादी गेरुए सारी सुनिए बोलम जल्दी हो जाए तैयारी कान्हे पकावर धली बाबा के नगर चली कान्हे पकावर धली बाबा के नगर चली बबुआ के भाड़ा बाबे चली देवा घर में नारी के मन काहे सुतल बानी घर में जाई बाजार एगो लादी गेरुआ सारी सुनिए बोलम जल्दी हो जाए तैयारी कान्हे पकावर धली बाबा के नगर चली कान्हे पकावर धली बाबा के नगर चली देखी के चाला मन करे डाल दी पानी साथ मऊगी में एक मऊगी बुझानी पहले सोमारी के निकल गईली हो पीड़िन सब के माई आगे चल गईली हो पीड़ितियों के माई आगे चल गईली हो देखी के रहना मन करे डाल दी पानी साथ मऊगी में एक मऊगी बुझानी पहले सोमारी के निकल गईली हो पीड़ितिया के माई देखी चल